ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। आज आम आपण मानकु कहबू 9 और 10 तारिखर दिनटी आपणकर किपरि साब्यस्त हेबो, केउ प्रकार ए दुई दिन को आपण प्लानिंग करिवे, ए दुई दिनर स्थिति आपणकर किपरि रहिबो, ता सहित जदि आम विशेष भाव में आपको कहबू केउ सब जिनिस रे आपणको फायदा हेबो, केउ सब जिनिस रे आपणको सावधानियता अवलंबन करबा को पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, क्यारियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो, ता सहित स्वास्थ्यर महत्वपूर्ण इनफॉरमेशन मध्ये आमे आपण मानकु देबू। आउ ए वीडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय मध्ये कहबू, जहा द्वारा आपण ए दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक साब्यस्त करि परिबे। तेणु आगो को वीडियो आरंभ करबा पूर्व आमर आपनकु रिक्वेस्ट कि जदि आपण आमर ए चैनल ले नुआ करी आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु, सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहा द्वारा समय समय सह नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपनकु मिल जिवो। तो आसंतु जानिबा किपरि रहिबो आपनक पई विशेष रूप रे 9 और 10 तारिखर दिन। जदि सबुठार प्रथमे कहबा कि ए दिन रे कोन आपनक पई विशेष रूप रे पॉजिटिव रहिबा पई जाउछि, जदि आमे आपण माननकु कहबू कि ए दिन रे प्रकृति आपनकु भरपूर साथ प्रदान करिवो, कौनसी लाभदायक एवं महत्वपूर्ण समाचार मिलिबा कारणरू आपण निजको आत्मबल एवं भावनात्मक रूप से बहुत अधिक सशक्त अनुभव करिवे। अटकी थिबा कार्य को पूरा करिबा पई जदि कहिबा आपण पूरा परिश्रम करिवे, ए दिन आपणक पई बहुत ही लाभदायक दिन विशेष रूप से सिद्ध हेबो। ए दिन कौनसी महत्वपूर्ण समाचार आपणको अवश्य मिलिबो, आर्थिक समस्या सुधुरिबो, अटकी थिबा कौनसी जमी बाड़ी संबंधित कार्य रे आपणको सफलता मिलिबार विशेष रूप से जोग बनुछि। कौनसी पुराणा मित्रंक द्वारा साक्षात हेबा कारणरू मन आपणकर बहुत प्रसन्न रहिबो। ए दिन सुख सुविधा जेपरि जिनिस को किणा किणी रे आपण आपणक टाइम को स्पेंड करिवे, निजर प्रतिभा और क्षमता को बुझिबे, जहा द्वारा आपणकर व्यक्तित्व रे आहुरी अधिक निखार देखिबा को मिलिबो तथा समाज रे आपणकर छवि देखिबा को मिलिबो। ए दिन व्यस्ततापूर्ण रहिबो, कामर बहुत ही अधिक बोझ रहिबो, किंतु सफलता मिलिबा द्वारा थकापणा आपणको आदो हेबो नाही, उत्साह मध्य आपणकर बनिकी रहिबो। घरे बंधु बांधवक आगमन द्वारा मौज मजलिस रे आपणकर टाइम को स्पेंड करिवे। निजर योजना को सफल बनैबारे ए दिन आपणक पई बहुत ही उत्तम रहिबो। काफी लंबा टाइम रु विशेष रूप से चली आसुथुबा कौनसी प्रॉब्लम रु विशेष रूप से आपणको मुक्ति मिलिबो, जहा द्वारा आपण निजको चिंता मुक्त अनुभव मध्य करिवे। किंतु आर्थिक मामला विषय जदि कहबा ठोस आ महत्वपूर्ण निर्णय आपणक पई लाभदायक सिद्ध हेबो। समयर चाल आपणक सपक्ष रे रहिबो, एहार आपण बहुत भरपूर उपयोग करंतु। आपणकर महत्वपूर्ण कार्य प्रणाली द्वारा आपण समस्तक समक्ष रे प्रशंसार मध्य पात्र हेबे, किंतु कौनसी भी कार्य अथवा योजना पूर्वरु रूपरेखा अवश्य बनै नियंतु, एहा आपणक पई बहुत ही भल रहिबो। अनेक प्रकार सफलता ए दिन रे आपणको अवश्य ही प्राप्त हेबाकू जाउछि। ता सहित आसंतु जानिबा ए दिन रे आपणको पई कोन नेगेटिव रहिबो। निजर क्रोध एवं तर्तर जेपरि स्वभाव उपरे आपण नियंत्रण रखंतु। कौनसी संबंधी बा पड़ोसी सहित वाद विवाद जेपरि स्थिति आपणकर उत्पन्न होई पारे, ठीक हेबो कि निजर कार्य उपरे आपण ध्यान दियंतु। अन्यर अजथा खर्च को नजरअंदाज करंतु। मनरे कौनसी भूल बुझामणा जेपरि आशंका हेबार विशेष रूप से संभावना बनुछि। निज स्वभाव रे नियंत्रण रखंतु, कारण केबे केबे आपणकर क्रोधपूर्ण बाणी अन्य को आहत करि देई थाए। एहा सहित संबंध रे मध्य आपणकर कटुता आसी थाए। आयर संसाधन रे जदि कहबा आपणकर स्थिति बदलिबो, किंतु खर्च मध्य आपणकर बढ़िबो। सेति पई निजर बजेट अनुसार खर्च करंतु। किछि अस्वस्थता मध्य आपण अनुभव करिवे, किंतु आपणकर कॉन्फिडेंस आपणको एक्टिव बनेकी रखिबो। एहा सहित अन्य कारणरू जदि कहबा कौनसी प्रकार धनहानि मध्य आपणकर होई पारे। चाचा घर लोकंक द्वारा आपणक संपर्क खराब हेबाकू दियंतु नाही। एहा द्वारा अकारण रे आपणकर चिंता उत्पन्न होई पारे। किछि प्रतिद्वंदी जलनार भावनार सहित आपणक पई किछि नकारात्मक वातावरण मध्य उत्पन्न करिवे एवं कौनसी कथा को नै लड़ाई झगड़ा मध्य आपणकर होई पारे, किंतु टिके सावधानियता आपणको प्रॉब्लम रु मुक्ति पहुंचाइबो। घरर बड़ वृद्धंकर अवहेला आदौ करंतु नाही। केबे केबे भूल बुझामणा एवं अलस्वामी कारणरू जदि कहबा
ଆପଣଙ୍କର ବନୁଥିବା କାର୍ଯ୍ୟରେ ରୋକାବଟ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ। ଏହା ସହିତ ନିଜ ବିଚାରରେ ମଧ୍ୟ ଲଚିଲାପଣ ରଖନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ବିବାହିତ ଜୀବନରେ ସାମଞ୍ଜସ୍ୟ ଆପଣଙ୍କର ରହିବ। ମନୋରଞ୍ଜନ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ସମୟ ବ୍ୟତୀତ ହେବା ଦ୍ୱାରା ପରିବାରରେ ହାସ୍ୟ ପରିହାସରେ ଖୁସିର ମାହୋଲ ରହିବ। ପାରିବାରିକ ବାତାବରଣ ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଗାଢ଼ତା ଆସିବ। ରୋମାଣ୍ଟିକ୍ ମାହୋଲ ମଧ୍ୟ ରହିବ। ନିକଟ ସମ୍ବନ୍ଧୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣ ଡିନରରେ ଯିବାର ମଧ୍ୟ ପ୍ରୋଗ୍ରାମ ବନେଇ ପାରନ୍ତି। କାଫି ସମୟ ପରେ ଆପଣ ଘରୁ ବାହାରିବା ଏବଂ ଲୋକଙ୍କ ସହ ମିଳାମିଶି କରିବା ଖୁସି ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ପ୍ରଦାନ କରିବ। ପାରିବାରିକ ବାତାବରଣ ଖୁସି ଭରା ରହିବ। ଘରର ସବୁ ସଦସ୍ୟମାନେ ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କ ସହିତ ନିଜର ଟାଇମକୁ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବେ। ବାହାର ସମ୍ବନ୍ଧରେ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ମାନହାନି ହେବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ପରିବାରର ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କୁ କିଛି କଥା କହିପାରନ୍ତି। ତା ସହିତ କାମର ବ୍ୟସ୍ତତା ଦ୍ୱାରା ଆପଣ ପରିବାରକୁ ଟାଇମ୍ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ସେସବୁ ପାଇଁ କିଛି ଟାଇମ୍ ଅବଶ୍ୟ ବାହାର କରିଦିଅନ୍ତୁ। ପାରିବାରିକ ସମ୍ବନ୍ଧରେ କିଛି ଟାଇମ୍ରୁ ଚାଲି ଆସୁଥିବା ଚିନ୍ତାକୁ ସାଙ୍ଗରେ ବସିକି ଆପଣ ସୁଲଝେଇବାରେ ସଫଳ ହେବେ। ତା ସହିତ ଘରର ବାତାବରଣ ପୁନଃ ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ମଧୁରମୟ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏ ଦିନରେ ବ୍ୟବସାୟରେ ପ୍ରଡକ୍ସନ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ କମି ଆସିବା କାରଣରୁ ଚିନ୍ତା ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିବ। କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପେମେଣ୍ଟ ପାଇଁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ମଜବୁତ ମଧ୍ୟ ରହିବ। ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ଭାବିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ମନ ମୁତାବକ ସଫଳତା ପ୍ରଦାନ କରିବ। ଏହା ସହିତ କୌଣସି ବଡ଼ ଅର୍ଡର ମଧ୍ୟ ମିଳିବାର ବିଶେଷ ରୂପରେ ସମ୍ଭାବନା ବନୁଛି। ସରକାରୀ ସେବାୟତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ କାମର ଅଧିକ ବୋଝ ମଧ୍ୟ ରହିବ। ତା ସହିତ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ବି ନିର୍ଣ୍ଣୟ ଆପଣ ଏକା ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ବରଂ ଟିମ୍ ୱାର୍କ ବନେଇକି ଆପଣ କାମ କରନ୍ତୁ। ଏହା ଦ୍ୱାରା ବ୍ୟବସ୍ଥା ଆପଣଙ୍କର ଉତ୍ତମ ବନିକି ରହିବ। ଆର୍ଥିକ ମାମଲାରେ କାହା ଉପରେ ଅଧିକ ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ନା କୌଣସି ପ୍ରକାରର ସମଝୋତା କରନ୍ତୁ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ବ୍ୟବସାୟିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ପରିଶ୍ରମର ଅନୁରୂପ ବହୁତ ଭଲ ପରିଣାମ ମଧ୍ୟ ହାସିଲ ହେବ। ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ଅଧିକ ସହଯୋଗ ମିଳିବ। ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି କୌଣସି ସରକାରୀ ମାମଲାରେ ଫସି ମଧ୍ୟ ପାରନ୍ତି। ତେଣୁ ଆପଣ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ବ୍ୟବସାୟିକ ପରିସ୍ଥିତି ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଅନୁକୂଳ ରହିବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ପୁରା ଧ୍ୟାନ ବିଜନେସ୍ ଉପରେ କେନ୍ଦ୍ରିତ କରିବେ। କୌଣସି ବଡ଼ ଲୋକଙ୍କୁ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ରହିଛି। ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧି ସମ୍ବନ୍ଧିତ ଯୋଜନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ବାହାର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହ ସେୟାର କରନ୍ତୁ ନାହିଁ। କେହି ଏହାର ଅନୁଚିତ ଉପଯୋଗ ମଧ୍ୟ କରିପାରେ ଏବଂ ଅର୍ଡର ସମ୍ବନ୍ଧିତ ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ବଦଳିବ। ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଏ ଦିନ ବହୁତ ହି ଲାଭଦାୟକ ଦିନ ରହିବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧିତ ଯଦି କହିବା, ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଅଧିକ ଖୁସି ଖବର ଅବଶ୍ୟ ହିଁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସିର ଅନୁଭବ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଗ୍ୟାସ୍ ଏସିଡିଟି ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହିବ। ଖାଦ୍ୟପେୟରେ ସଂଯମତା ରଖନ୍ତୁ। ବ୍ୟବସ୍ଥିତ ଦିନଚର୍ଯ୍ୟା ଆସିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତା ସହିତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମୌସୁମୀ ପରିବର୍ତ୍ତନ କାରଣରୁ ଥକାପଣ ଆପଣଙ୍କୁ ବିଶେଷ ରୂପରେ ଅନୁଭବ ହେବ। କମଜୋରି ଅନୁଭବ ହେବ। ନିଜର ଇମ୍ୟୁନି ସିଷ୍ଟମକୁ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରଖନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ, ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ବହୁତ ହି ସଚ୍ଚା ଦିଲରେ, ବହୁତ ହି ସଚ୍ଚା ଭାବରେ ଚାଉଳ ଏବଂ ଦୁଗ୍ଧର କ୍ଷୀର ବନାନ୍ତୁ। ସେଥିରେ ଆପଣ ଚିନି ବଦଳରେ ମିଶ୍ରି ମିଶାନ୍ତୁ। ଆଉ ତାପରେ ଆପଣ ସେ କ୍ଷୀରି ଯେତେବେଳେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇଯିବ, ତାକୁ ଭୋଗ ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଆପଣ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ପାଖରେ ଲଗାନ୍ତୁ। ଏହାପରେ ସେ କ୍ଷୀରିକୁ ଆପଣ ଗରିବ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ବାଣ୍ଟି ଦିଅନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ମାତ୍ରେ ହିଁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ଟେ କରନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।